ये माता शंकर भगवान के रूप में हे, जो तांडव करत हे। ये माता साध्वी के रूप में हे, जो शंकर भगवान के पूजा करत हे, जल चढ़ा। आप ला दिखाई देत होही ये तरफ माता काली के जो है बहुत सुंदर मूर्ति बने हुए हे। और ये ह कृष्ण भगवान के ना थीम में हे, बांसुरी बजात हे। नमस्कार, जय जोहार, जय माता दी। आप सबो संगवारी मन ला अउ अवइया नवरात्रि पर्व के गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामना हे। मैं अभी पहुंच चुके हूं ग्राम मालूद में और यहां माता दुर्गा के मूर्ति बनाए के काम तेजी से चलत हे। संगवारी हो, आप मन ला तो मालूम ही हे, 3 अक्टूबर से नवरात्रि प्रारंभ होने वाला हे। आप मन ला दिखाई देत होही ये तरफ माता काली के जो है बहुत सुंदर मूर्ति बने हुए हे। तो हमन ह मूर्तिकार से बातचीत करबो और जानबो आखिर ए साल जो है कैसन कैसन स्वरूप में मन ह माता दुर्गा के मूर्ति बनात हे, का कुछ इखर मन के कहानी है मूर्ति बनाए के, सब चीज ला जानबो। तो बिल्कुल आप मन ह बने रहू हमर बीच में। मूर्तिकार भैया हवे जो काम करत हे, ओखर संग गोठ बात करबो पूरा और मूर्ति कला केंद्र के बारे में बताही, आखिर ए बार जो है मन के ठन मूर्ति बनात हे, का है, सब बताहू भैया। आप मन ह चलाओ हमर चैनल में, आप मन के बहुत बहुत सबले पहले तो स्वागत है। जय माता दी। जय माता दी भैया। अपन परिचय बताहू आप मन ह। मोर नाम ईश्वर प्रसाद साहू हे। और हमन ह ग्राम मालूद में मूर्ति बनाथन। जी, ये कौन से जिला के अंतर्गत आथे? ये दुर्ग जिला के अंतर्गत आथे। दुर्ग जिला के अंतर्गत ना। तो सबले पहले आप मन ह ये बताहू हमर दर्शक संगवारी मन ला, कब से मूर्ति बनात आत हो आप मन ह, कैसन टाइप से जो है बनाए के शुरुआत होए हे आप मन के ये मूर्ति बनाए के? हमन ह लगभग 9 साल हो गए मूर्ति बनात। और मोर माँ पापा हे, वही मन शुरू करिस हे, हमन ह ओकर साथ साथ में बनात हन। और पढ़ाई लिखाई के साथ साथ ही चालू होइस हे और अभी तक चलत हे। चलत हे ना? हाँ। चलो ठीक है, अउ गोठ बात हमन करते रहिबो और मूर्ति ला भी हमर संगवारी मन ला दिखाबो, मूर्ति के बारे में भी आप मन ह बताओ भाई। हाँ। ये आगू में दिखाई देथे माता काली के मूर्ति, एखर बारे में बताओ कि ये के फीट के हे, कहाँ जाही? ये ह 7 फीट के हे मूर्ति, ये नगपुरा में जाही। ये ह पताल भैरवी के स्वरूप में हे। जी, तो ये जो मूर्ति हमन ह देखत हन, एला जो है समिति वाला मन ही फोटो दे रहिस तब बना हो कि आप मन अपन मन से? समिति वाला ही फोटो दे रहिस हे। और बाकी श्रृंगार तो समिति वाला के रहिथे। अच्छा, तो एमे अभी काम कंप्लीट हो गए कि अउ बचे हुए हे? नहीं, ये शंकर भगवान के आँख और बहुत कुछ काम बाकी है अभी। ऐसे ना? हाँ। चलो ठीक है, तो बहुत सुंदर ये मूर्ति दिखाई देत होही संगवारी हो आप मन ला, और इसने ही सुग्घर सुग्घर और भी बहुत सारा मूर्ति हवे। हम सब मूर्ति मन ला आप मन ला दिखाबो बारी बारी से, बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। ईश्वर भाई, हमन जैसे बात करबो तो मालूद गांव के आए के रास्ता बता देते हो, यदि कोई संगवारी मन देखत होही या कोई ऑर्डर देना चाहत होही, यहाँ देखना चाहत होही मूर्ति मन ला, तो कैसे पहुँचे आप मन के गांव में? हमर गांव ह चिखली से 5 किलोमीटर आगे हे और नगपुरा से 4 किलोमीटर। ऐसे ना? चलो ठीक है, तो ये आगू में मूर्ति दिखत हे, एकरो बारे में बताते हो हमर संगवारी मन ला कि ये माता जो है कौन से रूप में है, के फीट के है, कहाँ जाने वाला है? ये माता ह दुर्गा के रूप में है, जो महिषासुर ला मारत हे। ये जाही खेरधा। खेरधा में जाही ना? हाँ, ये 7.5 फीट के। 7.5 फीट के ना? हाँ। चलो बढ़िया है, बहुत सुंदर भैया आप मन के कलाकारी है, तो बहुत सुघर लगथे। और ये में सांप भी ये बनाए हो लगथे। हाँ, सांप ह ऐसे है कि जो राक्षस के मुंडी ला ना पकड़ के मुंह में रखे है। ऐसे ना? हाँ। चलो बढ़िया है। आप मन ह जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो, आप मन ला कैसे लगथे मूर्ति ला देखत हो त। और ये तरफ भाई मन काम भी करत हे, तो देख सकत हो ये माता के जो है श्रृंगार के काम चलत, ऐसे लगत हे। ये कहाँ जाही, के फीट के है? ये पोटिया जाही, ये 8 फीट के मूर्ति है। 8 फीट के मूर्ति है ना? हाँ। चलो बढ़िया है। तो आपके यहाँ ज़्यादातर के फीट के मूर्ति हवे? मोर यहाँ ज़्यादातर 9 से 10 फीट के मूर्ति है। ऐसे ना? हाँ। अब ये माता के बारे में बताओ, ये कौन से रूप में है? बहुत सुंदर लगथे यहाँ। ये माता साध्वी के रूप में है, जो शंकर भगवान के पूजा करत हे, जल चढ़ात हे। जल चढ़ात ना? हाँ। के फीट के है? ये ह 6.5 फीट के है। 6.5 फीट के है? हाँ। अच्छा, दो ठन शेर रखे हो? डबल शेर है। जी, और शिवलिंग आगू में है? हाँ, शिवलिंग है, वो अभी बने नहीं है, ये महाकाल बनही। महाकाल बनही? हाँ। जी, जी। तो भाई काम करत हे, छोटे भाई है कि ये मोर छोटे भाई है, ऐसे? एला भी सिखात हों। हाँ, और हाँ। पूरा सिखाना है एला। पूरा परिवार भिड़े हो मूर्ति बनाए काम में, है पूरा परिवार। जी, बहुत बढ़िया भैया। ये माता के जो मूर्ति है, बहुत सुंदर लगत, बहुत प्यारा लगत। ये जाही सिकोला बस्ती, दुर्ग। दुर्ग में ना? और ये माता जो दिखत हे, एला बताहू, कहाँ जाही, के फीट के हे? ये माता 7.5 फीट के हे और ये हा करहीडीह जाही अपन दुर्ग में ही। अच्छा, तो ये में जो बात करबो, जो श्रृंगार के काम हे, एला स्वयं करथो कि अउ बाहर से बुलाथो श्रृंगार वाला मन ला? श्रृंगार समिति लाथे। हाँ। और अपन मन ह श्रृंगार ला करथन। करथव ना? हाँ। और मेहंदी लगाए वाला काम ला? मेहंदी वाला बाहर से आथे। बाहर से आथे? हाँ। अच्छा, चलो बढ़िया है भाई। ए तरफ भी और हमन ह माता के मूर्ति देखत हन, बहुत सुंदर लगत हे। ये भी जो है बन के तैयार हो गइस हे लगत हे मोला। हाँ, ये तैयार है मूर्ति। ये जाही अपन गुंडरदेही। गुंडरदेही जाही ना? हाँ। अच्छा, के फीट के हे? ये 7 फीट के हे। 7 फीट के। तो ज्यादातर आप मन के पास कहाँ से ऑर्डर आए हे ये साल? ये साल यहाँ बेमेतरा हे, धमधा हे, जी। बिलासपुर के भी आए रहिसे, लेकिन टाइम के अभाव के कारण नहीं ले हन। ये माता के बारे में बताओ, ये बहुत सुंदर लगत हे एकदम, कलर भी यूनिक हे वो। ये माता शंकर भगवान के रूप में हे, जो तांडव करत हे। तांडव करत हे। हाँ। बहुत सुंदर तरीका से बना हे, एकर कलर भी एकदम डिफरेंट हे भाई। हाँ। कहाँ जाही ये हा? ये जाही तुमा, जाही तुमा कला। कदे में हे तुमा ह जी? ये धमधा एरिया में। धमधा एरिया में ना? हाँ। के फीट के हे? ये 7 फीट के। अच्छा, एमे अउ काम बचे हे लगत मोला। हाँ, शेर वेर अभी बहुत काम बाकी हे एमे। जी, तो ये जतना भी जैसे हमन मूर्ति देखत हन, एला समिति वाला मन ह फोटो ला दे हवे कि खुद से कभी एकाध ला कल्पना करे हव आप मन? अपन मन ह कल्पना करके भी बनाथन और समिति वाले भी देथे। ऐसे ना? और हमर यहाँ के एक खासियत हे, जो हर मूर्ति के फेस कट अलग-अलग बनाथन। ऐसे? हाँ, ऐसे कोई मूर्ति नहीं है जो सेम फेस रहे। अलग-अलग सब हे। हर मूर्ति के फेस अलग रखथन। बिल्कुल, आप मन देखत भी हो संगवारी हो, भाई बतात हे अलग-अलग फेस में करके। अब ये माता के बारे में बताते हो, सामने में जो दिखाई देत हे। ये माता अपन वैष्णव देवी वाला आथे ना, मस्त सिंपल, वही रूप में है, एकदम शांत। शांत में है। हाँ। एकदम। कहाँ जाही ये हा? ये धमधा जाही। के फीट के हे? ये 7 फीट के। 7 फीट के हे ना? बहुत सुंदर। कुल कतेकन हे ये साल के, मतलब, ऑर्डर? कुल ऑर्डर हे अभी 25 मूर्ति हे। हाँ। और लक्ष्मी के भी ऑर्डर चालू आना हो गए हे। बहुत सारा हो गए हे, लगभग लगभग कंप्लीट हे। जी, ये माता के बारे में बताओ आप मन हा। ये माता एकदम शांत, नॉर्मल खड़े हे, जो साउथ में रहिथे ना, वही पैटर्न में हे। अच्छा, साउथ वाला पैटर्न घलोक देखे बर मिलत होही संगवारी हो, आप मन ला देख सकत हो। और ये माता के बारे में बताओ आप मन हा। ये माता महारानी रूप में हे, जो शांत स्वभाव से बैठे हे। जी, बढ़िया है भाई, शांत स्वरूप में, शांत स्वभाव में बैठे हुए हे। और ये माता भी है जो है बैठे हुए हवे, बढ़िया, ये भी एकदम सुंदर लगत हे। आप मन के जो मूर्ति में जो हमन देखत हन फिनिशिंग बहुत सुंदर तरीका से करे हो आप मन हा। ये सब चीज ला आप मन हा वो सीखे बर कहीं अउ बाहर गए हो कि बस पिताजी के माध्यम से सीखे हो? पिताजी के ही माध्यम से सीखे हन। माँ और पिताजी दोनों भाई भी हे और माँ बाप के छत्र छाया से ही हमन ह यहाँ तक पहुँचे हन और कोशिश हे कि अउ अच्छा से अच्छा करन। ये कहाँ जाही, के फीट के हे? ये मूर्ति 8 फीट के हे आर्च सहित और ये धमधा जाही। धमधा जाही ना? चलो, हाँ। बढ़िया है। आप मन के पास सामान, जैसे अभी तो नवरात्रि आने वाला है, माता दुर्गा की मूर्ति बनात हो आप मन हा। हाँ। तो स्टार्टिंग प्राइस के जैसे बात करबो, तो कम से कम में कतना से स्टार्ट हो जाथे, आखिरी कतना तक जाथे? ये तरफ आ जाओ आप मन हा। दुर्गा माता के हे, वो ह 10,000 से चालू होथे और काम के हिसाब से जितना वर्क आही, काम के हिसाब से बढ़त जाथे। बढ़त जाथे। तो आखिरी तक कहाँ तक जाथे? आखिरी तक 30 तक जाथे। ऐसे? काय अभी अपन मन ह लोकल में गिनती आथन और लोकल ही हरन। नहीं, बिल्कुल, लेकिन आप मन के काम ऐसे लोकल टाइप पे दिखत नहीं है भाई, बहुत बढ़िया काम चलत है, आप मन के दिखे बर मिलत है मूर्ति में, बहुत बढ़िया जो है काम करे हो आप मन ह। हाँ। और ये माता ह कहाँ जाही? ये भी बहुत सुंदर लगत हे। ये माता जाही अपन रसमड़ा। अच्छा, रसमड़ा जाही हो? हाँ, एकर पूरा श्रृंगार बाकी है अभी। के फीट के हो? ये 8 फीट के। 8 फीट के। अब ये आगू में जो भाई काम करत अभी श्रृंगार के काम। ये माता रानी जाही पोटिया, अभी एकर श्रृंगार भी कंप्लीट करत हे। जी, के फीट के है? ये 6 फीट के है। 6 फीट के। हाँ। तो 12 महीना मूर्ति बना के काम 12 महीना फाइबर के भी काम करथों, हाँ। झांकी वाला भी सब सामान बनाथों, सीमेंट के भी मूर्ति बनाथन। ऐसे ना? हाँ। जी, तो अभी गणेश के भी अच्छा खासा ए साल ऑर्डर रहिस कि नहीं? बहुत अच्छा। बहुत अच्छा रहिस। हाँ। चलो बढ़िया। ये माता के बारे में बताओ आप मन ह। ये माता जाही अपन बेमेतरा जाही, बहुत अच्छा जगह बैठी माता ह। के फीट के है? ये 8 फीट के है। 8 फीट के है। ये आप मन के पिताजी है का? हाँ, ये मोर पिताजी है। जी, जय माता दी भैया आप मन ला। जय माता दी। ले ठीक है भैया, आप मन अपन काम करो, आप मन ला डिस्टर्ब नहीं करन। ईश्वर भैया, आप मन ह हमर दर्शक संगवारी मन ला बताहू, जो अभी जितना भी हमन ह मूर्ति देखत हन, एमे जो है का का के उपयोग करे हो ज्यादातर आप मन ह? जैसे मिट्टी के तो उपयोग हो है। ज्यादातर मिट्टी के उपयोग करथन, बाहरी चीज प्लास्टर व्लास्टर ये तो नहीं करन। जो भी है चाक मिट्टी है, यही सब है। कलर वगैरह के उपयोग आप मन ह? कलर वगैरह के उपयोग कन्हैया थ्रेड से लेथन। हाँ, हाँ। सामान भी वहीं। जी। वहाँ जो ऐसे है, जो श्रृंगार दुकान है, वहाँ हर चीज मिलथे। जी। वहाँ से जाबे ना तो दूसरा जगह जाए के ऑप्शन नहीं मिले। ऑप्शन नहीं। हाँ। चलो ठीक है। ये माता भी बहुत सुंदर तरीका से बनाए हो, अइसे लगत हे मोला। ये कौन सा थीम में है और कहाँ जाही, के फीट के हे, एला बताओ। ये माता जाही दुरुग बॉम्बे आवास, और ये ह पत्थर के रूप में है, जो माता रानी अपन पत्थर में देखथन ना, वही रूप में है। और पेट से काली माता निकले है। समिति वाला फोटो दे हे, ओकर हिसाब से बना हन। जी। ये माता मोर गांव के हरे, अउ हमन ही बैठाथन। अच्छा। हाँ, हमरे माता रानी ये ह। अउ ये ह कृष्ण भगवान के ना थीम में हे। बांसुरी बजात हे। के फीट के हे? ये ह आर्च सहित 8 फीट हे, माता रानी हे 5.5-6 फीट हे। जी, तो आप मन के पास अभी सबसे बड़े में के फीट के हवे और सबसे छोटे में के फीट के हे? सबसे छोटे में 5.5 फीट के हे और सबसे बड़े में 9.5 फीट के हे। ऐसे ना? हाँ। तो आप मन अब तक के जैसे बात करबो, सबसे बड़े में मतलब के फीट तक बनाए हो मूर्ति? सबसे बड़े में अपन मन ह 11 फीट के बनाए रहेन। और परेशानी ज़्यादा होथे करके ना हमन उतना बड़े मूर्ति नहीं बनान। नहीं बनाओ ना, चलो ठीक है। ये भाई है का आपके? ये मोर छोटे भाई है। जी। मेन कलाकार यही हरे। ऐसे? हाँ, जो फेस वेस कट बनाथे ना, हाँ, हाँ। वो यही भाई ही बनाथे। जी, भाई एक कन देख लो भाई हमार कैमरा में एक कन। जी, और ये माता जी है का? ये मम्मी हरे, माता है। चलो, बहुत बढ़िया है भाई। तो आप मन के पास अगर कोई बाहर से जैसे सीखे बर आना चाहत हो, सिखाथो कि नहीं सिखाओ? सिखाथन, जो आथे, फ्री में सिखाथन। ऐसे ना? हाँ। चलो, बढ़िया है भाई। और जैसे कोई ऑर्डर देना चाहत होही तो फोन के माध्यम से ऑर्डर ले लेथो कि यहाँ आए ल पड़थे? फोन के माध्यम से ले लेथन। और आही तो और अच्छा है, तो जो सामने से बात करबे ना, वो बात अलग है। तो संगवारी हो, यदि आप मन ला भी एखर बनाए हुए मूर्ति अच्छा लगत होही, पसंद आत होही, तो अगले साल के लिए ऑर्डर दे सकत हो, एडवांस बुकिंग कर सकत हो। बढ़िया बढ़िया जो है मूर्ति बनात हो, खाली आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं है और ऐसने अच्छा अच्छा मूर्ति आगे भी बनात रहो। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। हाँ।